ले कखनी आइले अखनी काम कखनी होता है बता याद मतलब बात विचार ए बबुआ सीजन के हिसाब से गीत गावल जाला। हां ई गर्मी बा कितना पसीना चलता त ई गर्मी पर एगो गीत होके के चाहिए का जी। हां जी औरतिया रात में सुतल बिया सूती जा सूती जा सूती जा अरे तोरा सके ठंडा की मार दे बबिया बुगेरा बाबा एकरो बेलाग बाबा दे बला आदत हो गेली बगेरा बाबा के देख न आंख जा तू नरक में ठेला जेबो नरक में कच्चा पिलुआ फरतो तू गा खा गुपचुप खा प्लास्टिक वाला देखी ना दोनों सुत गइल हम दूगो बियाह कइनी काहे खातिर अरे काहे खातिर काम खातिर हमरा बाल बच्चा खातिर कैसे काहे खातिर तोरे के बताई हम दूगो बियाह कइनी कैसे कैसे एगो कइनी कोट में रे आ एगो कइनी रोड में रे अच्छा चलते फिर एगो चलते फिरते में लेकिन दोनों हमरा एके स्वभाव के भेटा गई भैया जी को पैसा लगा दो पैसा बाबूजी बरन का ग्राहक था और पिया सुतल बिया 4 बजल भोर गर्मी से छटपटा के आ चिहा के उठतिया बथतिया दिक्कत बा कुछो एने आओ दुनो दिक्कत बा कुछो त बताबो बढ़िया त सुतल रहल बा उ कोना ई कोना का दिक्कत बा बोलो ए राजा जी बोला हमर रानी ना तहर घर में एसी बा ना कूलर बा ना पंखा बा हमसे ना सहाई गर्मी अच्छा गर्मी न सहाय एसी कूलर खोजती है त एसी कूलर खोजत तारू एकरो से पूछल जाओ अरे तू काहे चिहा के उठले ए राजा जी कौन मुंह छोड़ के बोला नीचे बोल ए राजा जी हमरा बड़ी गर्मी लागत अरे अब हो हमरा बिजली हम ठंडा दे 2 मिनट हां हां बाप एसी लगाइले ए बबुआ तारा एक गर्मी लगता का कहे के चाहता रू कह न 2 लाइन बोल बोल छोट के बोल ए राजा जी हम तो चाहतनी कहैला बे ना और अब रात भर डोलाई जब तार घर में ना एसी बा ना कूलर बा बाप रे बाप एकर बाप काम नौकर बानी की रात भर में का दोनों के पंखे हों की का खूब बड़का घर से बारू त बाबूए के कह देवे के चाही कि एगो कूलर निमन दहेज में दे देवे के और तिया कहतिया कैसे धर कि कैसे सहाई राजा गर्मी के दीनवा अरे चोली से छूटे ला टप टप पसीनावा ले ला और तिया कहतिया कैसे सहाई राजा गर्मी के दिनवा चोली से छूटे लगत पसीनावा हमारा देहिया से गर्मी भगाई दो हमरा देहिया से गर्मी भगाई दो भगाई दो भगाई दो आए हाय आइल गर्मिया के दिन सैया दुनिया डोलाई आइल गरमिया के दिन सैया दुनिया डोलाई कैसे सहाय राजा गर्मी के दिनवा चली तो छूटे लटक पसीना हमारा देहिया से गर्मी भगाई दो ए राजा
वगैरह बाबा बड़ा गौर से देखो हाँ हो दान भितरी मत देबो हमरा देखी जैसे गरम भगाई हाय हाय आइल गरमिया के दिन ए सैया दुनिया डोलाई आइल गरमिया के दिन ए सैया दुनिया डोलाई औरतिया और ये कहतिया कि नहीं हो रे से लागल हमारा बड़ा गंजन हो हमरा अकेले आई दोनों चाहिए कि कखनी लाथार मार के एकरा हम पीछे कर दी लेकिन हम पीछे होए वाला न हो कि हम ज्यादा हम पिछुआम न तो हम एगो आदमी के उठा ले हम अपन दोस्त हाँ भतीजा चिंता न करिए पछोट लगा देबै अच्छा कि नहीं हो रे से लागल हमारा अरे हई कूलिंग के आदत नहीं हरे से कूलिंग के आदत लागल बा बड़ घर के बारू अच्छा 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 कि नहीं हरे से लागल हमारा कूलिंग के आदत नहीं हरे से लागल हमारा कूलिंग के आदत भैया तने बेस में आवाज दे दी नैहरे से लागल हमरा कूलिंग के आदत अरे कट जाला लाइट रात में करेलो सारा कट जाला लाइट रात में करेलो सारा अलग सूते खटिया बिछाई दो अलग सूते खटिया बिछाई दो हाय हाय आइल गरमिया के दिन ए सैया दुनिया डोलाई ऊर्जा अब हमने के टाइम के अनुसार